भारतीय जनता पार्टी के प्रदेश महामंत्री ओपी चौधरी के कहना हवे कि कांग्रेस के लगातार बयानबाजी ले पार्टी के अंदरूनी लड़ाई उजागर होवत हवे। भाजपा के प्रदेश महामंत्री ओपी चौधरी के कहना हे कि कांग्रेस म पाछू दिन म जोन बदलाव होए हे, ओखर से पार्टी के अंतर्कलह ह उजागर होवत हे। उनकर कहना रहिसे कि पाछू दिन बस्तर म मुख्यमंत्री भूपेश बघेल ह अपन बयान म कहे रहिन हे कि कांग्रेस के कार्यकर्ता मन ला खुद में लड़ाई न करके भाजपा के साथ में लड़ाई करे के जरूरत हे। ओपी चौधरी के कहना रहिसे कि ये बयान के मतलब ये हो सकत हे कि कांग्रेस पार्टी म अभी अंदर में ही कलह हे, जेला दूर करे बर मुख्यमंत्री इशारा करत हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल जी ने कांग्रेस पार्टी के जगदलपुर के एक कार्यक्रम में कहा है कि आपस में लड़ना बंद करो और भारतीय जनता पार्टी से लड़ लो। कांग्रेस के अंदर की जो गुटबाजी है और जो घमासान मचा हुआ है, एक दूसरे की जो टांग खिंचाई चल रही है, उसको मुख्यमंत्री भूपेश बघेल जी ने खुद की जबान से कह दिया है। मुख्यमंत्री भूपेश बघेल जी दरअसल इस खींचतान और कांग्रेस के अंदर के लड़ाई झगड़े के असली सूत्रधार और असली प्रेरणा पुरुष तो आप स्वयं हैं, जिन्होंने सबसे पहले 2.5-2.5 साल के फार्मूले पर टीएस सिंहदेव जी को धोखा दिया, जहां आपने मोहन मरकाम जी को, आपने प्रेम सिंह टेकाम जी को धोखा दिया, उनको आपसी गुटबाजी में पद से हटवाया। इन सारे प्रपंचों से आप ही सारे घमासान और लड़ाई के सूत्रधार हैं और कांग्रेस इसी लड़ाई और एक दूसरे के टांग खिंचाई में जैसे पूरे देश में समाप्त हो रही है, वैसे छत्तीसगढ़ में भी समाप्ति की ओर आगे बढ़ेगी। 2023 में कुर्सी छोड़ने के लिए तैयार रहिए। उनकर कहना रहिसे कि पाछू दिन म टीएस सिंहदेव और भूपेश बघेल के बीच में 2.5-2.5 साल के विवाद ला लेके पूरा देश के लोगन मन स्थिति का रहिसे, ओला अपन आँखी म देखे रहिन हे। अइसने अभी मोहन मरकाम ला हटा के और प्रेमसाय सिंह टेकाम ला मंत्री पद से हटा के भी कांग्रेस के जौन अंदर के गुटबाजी हे, वह उजागर होइस हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।